सभिनी ॾिसंदड़नि खे आऊं ॿीहर भलीकार चवां थी अव्हांजे पंहिंजे प्रोग्राम सुबुह मेहरान में। ऐं प्रोग्राम में ॻाल्हि अव्हां साण अव्हांजी हले पई। प्रोग्राम में ख़ासि सहकार मौजूदु आहे ज़ीरा प्लस जो। ज़ीरा प्लस आहे हर चांहि जो प्लस। असांजे प्रोग्राम में प्रोफेसर डॉक्टर हुसैन बख्श कोलाची साहब मौजूदु आहिनि ऐं पाण डॉक्टर त आहिनि, उस्ताद त आहिनि, बहितरीन उस्ताद आहिनि, पंहिंजूं ख़िदमतूं सरअंजाम ॾियनि पिया इसरा यूनिवर्सिटी में, जेका यकीनन पिणु हिकु बहितरीन यूनिवर्सिटी आहे। उन खां अलावा पाण सोशल वर्कर आहिनि, ॻोठ सुधार जे नाले सां जेका तनज़ीम आहे हिननि जी, उनमें एज़ अ को फाउंडर संदन बहितरीन किरदारु आहे। ऐं हर पासे नज़र रखणु, अप टू डेट रहणु, मुंहिंजे ख़्याल सां इहो हिकिड़ो लिटरेट पर्सन ई हूंदो आहे जेको हर साइड पंहिंजी नज़र रखे, पंहिंजे आस पास जे माहौल खां वाक़िफ़ु रहे, छा थिए पियो, छा वहे पियो, छा वापराए पियो, उनजी असांखे ख़बर हुजणु खपे। ऐं असां ख़बर रखंदासीं तॾहिं ई कंहिं चङे प्लेटफॉर्म तां बहितरीन तरीक़े सां अवेयर करे सघूं था पंहिंजनि माण्हुनि खे। ऐं उहे माण्हू जिन जी बहितरी असां पिणु चाहियूं था, ऐं अव्हांजी बहितरी सां यकीन मञो त असांजी पिणु बहितरी आहे। असांजा ॻोठ सुधरियल हूंदा, सिंध जो हर पासो साओ हूंदो, सिंध जो हर पासो ख़ुशहाल हूंदो, त पोइ यकीन मञो त पोइ शहर बि तरक़ी कंदा ऐं ओवरऑल पूरी सिंध तरक़ी कंदी, पूरो पाकिस्तान तरक़ी कंदो ऐं पाण हिकु ख़ुशहाल क़ौम में ज़रूरु शामिलु थींदासीं। पर उन जे लाइ इम्पॉर्टेंट ॻाल्हि इहा आहे त असां महिनत खे न छॾियूं। जेको कमु आहे घटि में घटि उन कम खे बहितरीन तरीक़े सां सरअंजाम ॾियण जी पाण पंहिंजे तरफ़ खां जेतिरी स्टेमिना आहे, जेतिरी असां में विल आहे, जेतिरो विल पावर आहे, उन सां बहितरीन उन कम खे करण जी कोशिशि ज़रूरु कयूं त पोइ सघ रब पाक ॾिए थो। ऐं हिकिड़ो मुंहिंजे ख़्याल सां इहो कुदरती वहिंवार आहे त तव्हां जेकर बहितर करणु चाहियो था ऐं तव्हांजी नियत बहितर करण जी आहे त पोइ रब पाक ज़रूरु तव्हांखे रस्ता खोले ॾिए थो। ऐं हूअं बि नियतुनि ते दारो मदार आहे। मुहर्रम जो महीनो बि आहे ऐं मुहर्रम जो महीनो मुंहिंजे ख़्याल सां इहो सबक़ु असांखे अव्हांखे पाण सभिनीनि खे ॾिए थो त जेका मंज़िल आहे, जिते अव्हांखे ॾुखियायूं दरपेश अचनि थियूं, त अव्हां पंहिंजो पूरो पूरो ज़ोर लॻायो। अव्हां में जेतिरी ताक़त आहे, अव्हां जेतिरनि पंहिंजनि माण्हुनि सां बैक पुशअप सां अॻियां अचो था, हालातनि सां विढ़ो था, अव्हांखे विढ़णो आहे ज़रूरु। त पोइ यकीन मञो त तव्हां सुरखुरू ज़रूरु थींदव। अव्हांखे ॿुधाए चुकी आहियां त प्रोफेसर डॉक्टर हुसैन बख्श कोलाची साहब प्रोग्राम में मौजूदु आहिनि ऐं आउं चाहींदसि त भरपूर मौक़ो असां अव्हांखे ॾियूं। ऐं आउं त व्यूअर्स सां पंहिंजा जेके मुंहिंजा थॉट्स आहिनि, जेतिरो ॾिसूं था, जेतिरो पढ़ूं था, त कोशिशि कंदा आहियूं त शेयर कंदा हलूं। जी, ॻोठ बहितर हुजनि, स्कूल्स बहितर हुजनि। थोरो तालीम जे हवाले सां ॻाल्हाईंदासीं। प्राइमरी एजुकेशन छा था सम्झो, पहिरीं जी कीअं हुई, हींअर कीअं आहे ऐं बहितर कीअं थिए? ॾिसो, ज़मानो त हिकिड़े हंधि बीहंदो कोन ऐं तालीम जो सिलसिलो बि हिकिड़ो रोकजण वारो सिलसिलो कोन्हे। असां वटि जेके हुकूमत जा इदारा आहिनि, उन सां गॾोगॾु हाणे मुक़ाबिलो प्राइवेट इदारनि जो बि आहे ऐं शहरनि वारे तरफ़ जेके इदारा आहिनि उहे कुझु बहितर आहिनि। ॿाराड़ीअ तरफ़ जेके इदारा आहिनि उन्हनि में अञा सुधारनि जी जेका ज़रूरत आहे। पर जेकॾहिं कम्यूनिटी जेका आहे उहा उन जे इर्द गिर्द उन्हनि इदारनि जी ओनरशिप वठंदी, रुॻो इहो चवंदा त इहे हुकूमत जा माण्हू आहिनि, इहो हुकूमत जो कमु आहे, त पोइ मुंहिंजे ख़्याल में असां तालीम में एतिरो तेज़ी सां अॻिते कोन वधी सघंदासीं। तव्हां हैदराबाद जो ई मिसाल वठो, नूर मोहम्मद हाई स्कूल आहे, तव्हांजो गवर्नमेंट कॉलेज आहे, इवन तव्हांजा ॿिया जेके जामिया अरबिया आहे, सिंध यूनिवर्सिटी बि जेका ही नवल राय अकेडमी में क़ाइमु थी, त इहे उन्हनि माण्हुनि जा इनिशिएटिव आहे जिन्हनि गवर्नमेंट जो इंतज़ारु कोन कयो। त इहे मॉडल असां वटि मौजूदु आहिनि। असां पंहिंजे स्कूलनि जी पहिरीं त मालिकी कयूं, उन्हनि जा नंढा नंढा कम जेके आहिनि, मिसाल तौरु किथे को साफ़ पाणी जी सहूलियत ॾियणी आहे, किथे को हल्को मरमत जो को कमु आहे, वणकारी जो कमु आहे, या इवन शागिर्दनि जे हाज़िरी मंझि ऐं उस्तादनि जी हाज़िरी मंझि का कमी पेशी आहे, त बजाए जो उते असां शिकायत कयूं, उन्हनि सां वेही हिकिड़े क़िस्म जो समाजी डायलॉग असां कयूं या सोशल डिस्कशन करे उन जे हल जी तरफ़ वञूं, त
त असीं सम्झूं था त असांजा स्कूल जेके आहिनि से बहितरीन कॉपी कल्चर असां वटि तमामु घणो वधी वियो आहे हलियो जी। त उन्हनि खे असां बोर्ड जे चेयरमैननि खे बि गुज़ारिश कंदासीं ऐं उस्तादनि खे ऐं शागिर्दनि खे त हू इन खे पंहिंजी बहितरी जो सबबु न सम्झनि, पर इहो हिकिड़ो नुक़सानकार अमल आहे। जीअं स्मोकिंग जेका आहे सॼी सिहत खे ख़राबु थी करे, तीअं कापी बि असांजी तालीमी निज़ाम खे काफ़ी जेको आहे सो नुक़सान पई ॾिए। ऐं नियाणियुनि जी तालीम जे सिलसिले में बि जेके स्कूल आहिनि या इदारा आहिनि उहे अहिड़ी मुनासिब जॻह ते ठाहिया वञनि, उन्हनि जी सिलेक्शन अहिड़ी जॻह ते कई वञे जिते आसानी सां उन्हनि जो अचु वञु ऐं उन्हनि जी बहितरी जो हिकिड़ो सबबु थिए, न कि किथे कुंड पासे में परे ऐं उन्हनि खे जेकॾहिं को पके रस्ते जी का सहूलियत ॾियणी आहे। अॼुकल्ह असां वटि सोलर सिस्टम तमामु घणो इस्तेमालु पियो थिए, त आउं गुज़ारिश कंदुसि त असांजे स्कूलनि में जिते जिते बि अगरि बिजली न आहे त उते हुकूमत खे घुरिजे त उहो सोलर सिस्टम जे ज़रिए उते कुझु न कुझु उन सां न रुॻो स्कूलनि जो माहौल बहितर थींदो, पर उन सां अटेंडेंस बि जेका आहे सा उहा वधंदी। ऐं ट्रांसपोर्ट जे सिलसिले में बि शागिर्दनि जे लाइ स्पेशली अॻे त इहे अधु भाड़ो हूंदो हो, कंहिं वटि कार्ड हूंदो हो, हाणे इहे सिस्टम तमामु रोकिजी विया आहिनि। ऐं इवन तव्हां जेकॾहिं हाईवे तां मटो था त उते बि जेको सो तव्हांखे जेकॾहिं शागिर्द बि आहियो तॾहिं बि तव्हां खां चवंदा बाबा हिते अचु वञ जा जेके आहिनि से त असांखे फ़ी जेका आहे उहा मुक़ररु। ऐं सम्झां थो त शागिर्दनि जे लाइ जेका अचु वञ जी सहूलियत आहे, ट्रांसपोर्ट जी सहूलियत आहे, फ़ीअनि में उन्हनि खे स्कॉलरशिपनि में वधीक ॾींहुं हुकूमत जो प्रोग्राम आहे। ऐं असां वटि सिंध एजुकेशन फाउंडेशन ऐं सिंध हेल्थ फाउंडेशन खे जेको आहे सो घुरिजे त उहो वधि मां वधि थर काछो सामूंडी इलाइक़ा जंहिंखे असां डिप्राइव्ड पार्ट ऑफ द सोसाइटी चऊं था या डिस्ट्रिक्ट चऊं था, उते इहो कमु करे। ॿी ॻाल्हि इहा आहे त सिहत जे सिलसिले में जेका ॻाल्हि थी त 28 जेका असांजी जुलाई आहे उहो आहे हेपेटाइटिस डे। हेपेटाइटिस जो मतिलबु आहे जेरो या लिवर जंहिंखे था चऊं, उन जी बीमारियुनि जो ही हिकिड़े क़िस्म जो तवजह छिकाइण जो हिकिड़ो वर्ल्ड हेपेटाइटिस डे आहे जेको 2008 खां शुरू कयो वियो। उन जो सबबु इहो आहे जो इहा हिकिड़ी अहिड़ी बीमारी आहे जंहिंजा जरासीम जेके आहिनि उहे असांजे सिरिंजनि जे वसीले, असांजे जेके औज़ार इस्तेमालु थियनि था सर्जरी में, ॾंदनि कढण में, या वरी असां वटि अॼुकल्ह ही थेली चढ़ाइण जो घणो रवाजु आहे जंहिंखे असां इहे ड्रिप्स वग़ैरह चऊं था, या वरी कुझु अहिड़ियूं शयूं आहिनि जीअं असां वटि ब्यूटी पार्लर ऐं रेज़र जो इस्तेमालु आहे, त उते इहे रत में वञी जरासीम मिली करे जहिड़े ते असरु कनि था, उन जी सोज कनि था जंहिंखे असां हेपेटाइटिस चऊं था। ऐं ॿियो वरी पाणी जे ज़रिए बि इन जा जरासीम जेके आहिनि से उहे दाख़िल थियनि था, जंहिंखे असां वायरल हेपेटाइटिस बि चऊं था या वाटर बोर्न हेपेटाइटिस बि चऊं था। उन्हनि जा नाला जेके आहिनि से तव्हांजे प्रोग्राम जे तहत आउं ॿुधाए छॾियां थो। इहे ABC ते नाला रखिया विया आहिनि, हेपेटाइटिस A, हेपेटाइटिस B, हेपेटाइटिस C ऐं हेपेटाइटिस E। हाणे G बि हिकिड़ो अची वियो आहे, त इन जे लाइ B जी वैक्सीन मौजूदु आहे। ऐं उन जे लाइ जेका कल्ह टियों ॾींहुं हिकु सेमिनार में गाइडलाइन हुई त हर ॿार जेको ॼमे थो उन खे 24 या 48 कलाकनि जे अंदरि हेपेटाइटिस B जी वैक्सीन ज़रूरु लॻाई वञे। ऐं उन खां पोइ उन जो वरी EPI में 3 ॿिया इंजेक्शन्स आहिनि जेके पेंटानाइल जी। त उन सां छा थींदो जो हेपेटाइटिस B खां बि बची वेंदो हलियो। ऐं ॿियूं जेके हेपेटाइटिस आहिनि उन्हनि जा इलाज बि मौजूदु आहिनि, ख़ासि तौर ते C जो इलाज मौजूदु आहे। हुकूमत जा कोई 400 सेंटर ॿुधाया विया आहिनि, उन्हनि सां राब्तो कनि, टेस्ट खां न लाराइनि ऐं हिन बीमारी खे लिकाइण जी का ज़रूरत कोन्हे। ऐं इहे जेके मूं सबबु ॿुधाया त जॾहिं बि इंजेक्शन लॻाराइण वञो, असां वटि
तक़रीबन हर माण्हू साल में 10 दफ़ा इंजेक्शन लॻाराए थो। वैक्सीन जा प्रोग्राम अलहदा आहिनि, त कोशिशि करे तव्हां घटि खां घटि इंजेक्शन लॻायो। असांजे जेके डॉक्टर इंजेक्शन लॻाइनि पिया उहे पहिरीं त हिकिड़ी साफ़ सुथरी रीयूज़ इंजेक्शन न लॻाइनि। ॿियो अगरि उन इंजेक्शन खां सवाइ ओरल का मेडिकेशन आहे त उन खे तरजीह ॾीनि। ऐं असां वटि पाकिस्तान में हेपेटाइटिस सी जेको आहे उहो दुनिया में शायदि 2 नंबर ते मुल्क आहियूं जंहिंमें घणे खां घणा माण्हू आहिनि। ऐं साॻे नमूने सां हेपेटाइटिस बी जा माण्हू आहिनि। हाणे इहे जिन्हनि जो जहिड़ो ख़राबु हूंदो, उन में हिकिड़ो अखर बि चयूं त 1 लिवर 1 लाइफ। तव्हांजो अगरि जहिड़ो ख़राबु थी वियो त तव्हांजी ज़िंदगी बाक़ी छा थी बचे। ऐं तव्हांखे ख़बर आहे त जॾहिं जहिड़े जी ट्रांसप्लांट थिए थी त उन जे लाइ माण्हू हिंदुस्तान वञनि था, कराची वञनि था। त हिकिड़ो जेकॾहिं तव्हां साफ़ पाणी ऐं सफ़ाई कयो, वैक्सीन लॻारायो ऐं पंहिंजी टेस्ट करे उन जो इलाजु करायो त तव्हां ईअं सम्झो त हिकिड़ी सिहत जी हिकिड़ी तव्हां सुठे रस्ते ते तव्हां हलिया विया आहियो ऐं तव्हांखे ॾिसी ॿिया बि उन रस्ते ते हलंदा। सही पिया चओ। ऐं नेकी जो कमु या नेकी जी ॻाल्हि करणु हिकिड़ो असां वटि कॉन्सेप्ट आहे त तव्हां उन सां नेकी पिणु कमायो था, पर बहितर ॻाल्हि इहा आहे त तव्हां सुठी ॻाल्हि कंदा हलो ऐं उन ते अमल पिणु करियो। ऐं वॾी ॻाल्हि इहा आहे त असां वटि जेको आहे सो पंहिंजी सिहत जो घटि ई ध्यानु हूंदो आहे। मतिलबु असां घणियूं शयूं असांजी प्लैनिंग में हूंदियूं आहिनि। लाइक सर तव्हां वटि यू हैव लॉट टू कन्वे। तव्हां हिकु ॻाल्हि कई, ॿी ॻाल्हि कई, ऐं मूंखे तमामु सुठो लॻंदो आहे त तव्हां वटि काफ़ी सारो मटीरियल आहे ऐं तव्हां सुठे तरीक़े सां कन्वे पिणु कंदा आहियो। सो मां बि हिकिड़ी ॻाल्हि करणु चाहींदसि त असां वटि इहो घटि हूंदो आहे। असां घटि पंहिंजे लाइ सोचींदा आहियूं। ठीकु आहे, पंहिंजे मफ़ादनि लाइ किथे किथे इंसानु घणो सोचियो वञे, पर सिहत ते घटि ध्यानु धरियो वेंदो आहे। ऐं कंहिं बि फील्ड में तव्हां वञो था, कंहिं बि फील्ड में तव्हां वञो था त फिज़िकली फिट हुजणु तमामु ज़रूरी आहे, मेंटली सेट हुजणु तमामु घणो ज़रूरी आहे। ईअं तव्हांखे महसूसु थींदो आहे त असां वटि मेंटल फिटनेस जे लाइ, मेंटल डिसऑर्डर्स जे लाइ का बि असांजी पंहिंजी प्लानिंग कोन हूंदी आहे त असां हिनखे कीअं बचूं। या इहा ॻाल्हि अञा ताईं स्टिल काफ़ी माण्हू अहिड़ा आहिनि जेके ॿुधण बि पसंदि कोन कंदा आहिनि। कंहिं बि कंसल्टेंट ते वञण त परे जी ॻाल्हि। बिल्कुलु जी। सो कीअं हाणे छा आहे त असां वटि फिज़िकल हेल्थ जो त कंसेप्ट आहे त हिते कट अची वियो, रतु निकितो, बुख़ारु अची वियो, जिस्म गरम थी वियो, सूरु थी वियो हलियो। पर छाकाणि मेंटल हेल्थ जेका आहे सो उहा ॾिसण में कान थी अचे। हू बि हेल्थ ॾिसण में कान थी अचे। हिकिड़ो माण्हू जेको आहे सो चवे थो त मूंखे बुख़ारु आहे या ब्लड प्रेशर आहे, जेसीं ताईं तव्हां हुनखे मापींदो न त तेसीं ॾिसण सां त तव्हांखे ख़बर कोन पवंदी त हिनखे छा आहे। त असां वटि मेंटल हेल्थ जे लाइ अञा ताईं असां ईअं सम्झूं था त इहा का अहिड़ी शइ कान्हे। पर जीअं ॿिया उज़वा आहिनि, अखियूं आहिनि, कन आहिनि, तीअं दिमाग़ बि हिकिड़ो इंसान जो हिकिड़ो हिसो आहे, बहितरीनु हिसो आहे। त उन खे वरी जंहिंखे असां टॉकिंग थेरापी चऊं था, सोशल थेरापी चऊं था, या वरी जेकॾहिं ज़रूरत पवे जंहिंमें असां डिप्रेशन या उदासी जो या ग़मगीन रहण जो या सुस्त रहण जो हिकिड़ो वॾो हिकिड़ो आहे जो हर माण्हू तक़रीबन ईअं सम्झे थो त ज़िंदगी में जी। तंहिंजे करे डिप्रेशन जेका आहे जंहिंखे असां बाइपोलर डिज़ीज़ बि चऊं था, उन जूं जेके निशानियूं आहिनि, जॾहिं तव्हांजी दिलचस्पी ऐं तव्हांजो कमकार में दिलि न लॻे, तव्हां पाण खे मायूस सम्झो, त ईअं सम्झो त तव्हां ज़रे घटि मेंटल हेल्थ जे वेझो थी विया आहियो। ऐं पोइ तव्हांजी निंड जेका आहे उहा बि मेंटल हेल्थ जो हिकिड़ो त 8 कलाक तव्हांखे सही नमूने सां निंड अचे थी या कान थी अचे। ॿियो हिकिड़ो आहे साइकेड्रिन या सिकेड्रिन कलाक आहे जंहिंखे असां बायोलॉजिकल करे, हिकिड़ो त घड़ी आहे जंहिं ते तव्हां टाइम ॾिसो पिया ऐं हलायो पिया। पर कुदरत हिन में रखियो आहे जेको राति जो 10 बजे खां सुबुह जो 6 बजे ताईं कुदरत निंड जो टाइम रखियो आहे जिस्म में, उन कलाक में सिकेड्रिन कलाक में। असां वटि छा आहे त 11, 12, 1 बजे ताईं त माण्हू जागनि पिया। हाणे तव्हांजो सिकेड्रिन कलाक जेकॾहिं डिस्टर्ब आहे, तव्हांजी निंड डिस्टर्ब आहे, त तव्हां छा बि खणी कयो, तव्हां सिहत ऐं ख़ासि तौर ते दिमाग़ी सिहत उन जे लाइ इहा शइ तमामु ज़रूरी आहे त तव्हां सवेल सुम्हो, सवेल उथो। ऐं असां वटि 2 अखर आऊं हमेशह चवंदो आहियां त हिकिड़ो त इलाज खां एहतियात बहितर आहे, ऐं ॿियो असांजी सिंधी मंझि आहे त सिहत हज़ार नेमत आहे।
ऐं मूंखे यादि आहे त असांजे ॻोठ में मायुनि जा नाला बि हूंदा, सिहत खातूं ऐं अहिड़े क़िस्म जा नाला, यानी असां वटि सिहत हिकिड़ो ख़ूबसूरत कंसेप्ट आहे ऐं उन तरफ़ असांखे वञणु खपे ऐं हज़ारनि नेमतनि जे बराबरि हिकिड़ी शइ खे असां अगरि तवजह न ॾियूं। ऐं नथो सम्झां त अंग्रेज़ी में बि चवंदा हेल्थ इज़ वेल्थ। त जेकॾहिं तव्हांखे गुरबत खां बचिणो आहे, तव्हांखे डिप्रेशन खां बचिणो आहे, त तव्हांखे ऐं तव्हां इहो ॿुधायो त वण जेके आहिनि उहे ख़ुदि एंटी डिप्रेसेंट आहिनि। यानी तव्हां वणनि वञा जेॾी महिल गुज़रंदो त उनजी हवा मंझां, उनजी रौनक मंझां, त बग़ैर कंहिं दवा जे तव्हांजे दिमाग़ ते हिकिड़ो सीरीन इफेक्ट, यानी हिकिड़ो ख़ूबसूरत इफेक्ट जेको सो उहो पवंदो। ऐं इहा हाणे रिसर्च में बि साबित थी चुकी आहे त सुबुह जे टाइम जॾहिं जंहिंखे असां पिर फुटी था चऊं, त वणनि जे पननि मंझां हिकिड़ा नियर इंफ्रारेड रेज़ निकिरनि था, जेके सिज जा ई आहिनि, उहे पननि खां लॻी तव्हांजे जिस्म ते अचनि था एंड दे आर हेल्थ गिविंग गुड रेज़ टू क्योर मैनी डिज़ीज़िस जंहिंजो तव्हां अंदाज़ो नथा लॻाए सघो। जी हा, इहा स्टेटमेंट मूं बि पढ़ी हुई ऐं ट्विटर ते मां इन स्टेटमेंट खे पढ़ियो हो। हक़ीक़त जी ॻाल्हि आहे त नेचर सां जेतिरो तव्हां अटैच्ड रहो था त तव्हां मेंटल पीस में आहियो। हाणे ॾिसो, हिकिड़ो एग्ज़ाम्पल आहे मूं वटि, हींअर जीअं ई मौसम बहितर थी आहे, हा जिथे मौसम जा नुक़सानात आहिनि उते मौसम जी सुठाई पिणु मौजूदु आहे। घणियूं बरसातूं आहिनि, काफ़ी जॻहियुनि ते घणो नुक़सानु थियो आहे, पर ज़हनी सुकून घणनि माण्हुनि खे यकीनन मुहैया थियो हूंदो। सिहत जो दारो मदार तव्हांजी मौसम ते ज़रूरु आहे ऐं तव्हांजे वरी पंहिंजे कंट्रोल में बि आहे त तव्हां पंहिंजे ज़हन खे कीअं कंट्रोल कयो था। इहे सभु शयूं मां रिसर्च कयूं आहिनि, इहे सभु शयूं मां पढ़ियूं आहिनि, तंहिंजे करे मां हिन ते सम्झां थी त ॿ लफ़्ज़ ई पर मां बहितर तरीक़े सां कन्वे ज़रूरु करे सघां थी। सो बहितर सिहत जे लाइ ज़रूरी आहे त तव्हां मुतमइन हुजो। मुतमइन तव्हां हूंदा त अव्हां पंहिंजे ज़हन खे सुठे तरीक़े सां कंट्रोल करे सघंदा, न की अव्हांजो ज़हन अव्हांखे कंट्रोल करणु शुरू कंदो, न की अव्हांजा थॉट्स अव्हांखे कंट्रोल करणु शुरू थींदा, न की अव्हांजा हालात अव्हां ते कंट्रोल करणु शुरू थींदा। ॾाढो इंट्रस्टिंग ही टॉपिक आहे, ॾाढी इंट्रस्टिंग थ्योरी आहे ऐं ॾाढी इंट्रस्टिंग, यस इट्स अ ह्यूज फील्ड, ॾाढी बहितरीनु, ॾाढी वसी, ॾाढी वॾी फील्ड आहे। पर वक़्तु साही जो थी वियो आहे, असां वधंदासीं साही जी तरफ़। ऐं हिन प्रोग्राम सां ख़ासि सहकार मौजूदु आहे ज़ीरा प्लस जो। ज़ीरा प्लस आहे हर चांहि जो प्लस। सो काॾे न वञिजो, अव्हां ॾिसंदा रहिजो अव्हांजो पंहिंजो प्रोग्राम सुबुह मेहरान। सभिनी ॾिसंदड़नि खे ॿीहर भली कार चवां थी अव्हांजे पंहिंजे प्रोग्राम सुबुह मेहरान में। ऐं प्रोग्राम सां सहकार मौजूदु आहे ज़ीरा प्लस जो। ज़ीरा प्लस आहे हर चांहि जो प्लस ऐं ज़ीरा प्लस जहिड़ो ताज़ो ऐं मुनफ़िल ज़ाइक़ो जेको ॿियो कंहिं में किथे व्यूअर्स। प्रोग्राम की तरफ़ मोची आया आहियूं। इसहाक़ समय जो ॿ लाइन्स ॾाढियूं ख़ूबसूरत लिखियूं आहिनि, पाण ॾाढो बहितरीनु हुननि जा बि थॉट्स आहिनि, बहितरीनु लिखंदा आहिनि ऐं हुननि जे इल्म मां पाण फैज़ियाब बि थींदा आहियूं। लिखियो अथनि त पहाड़ ते बि पटनि ते नदीअ ते ॿोली आहे, कॾहिं वतन बि को नीलाम घर में रखिबो आहे। सो स्ट्रॉन्गली कंडेम कयूं था हीउ जेको बि कमर्शलाइज़्ड सिस्टम आहे हिनखे बंदि कयो वञे। कमर्शलाइज़्ड सिस्टम पंहिंजे वतन खे को भला नीलाम घर में रखंदो आहे छा? केॾी बहितरीनु ॻाल्हि आहे ऐं जो केतिरो न वॾो मफ़हूम आहे। सो ओवरऑल प्रोग्राम में स्टार्टिंग खां ॻाल्हि कंदा हलूं पिया त कारूं झर त असांजो असासो आहे, हीउ सिर्फ़ु को जबल कोन आहे पर असांजी अज़ीम सिंध जी तहज़ीब ऐं सक़ाफ़त जो हिसो पिणु आहे। इन जी नीलामी बंदि कई वञे ऐं असां उन क़ौम मां आहियूं जिते असांजा असासा असांजे लाइ वॾी माना रखनि था, असांजे लाइ वॾी क़ीमत रखनि था। जॾहिं असां नेचर सां हथु चुरांद कंदा आहियूं त यकीन कयो नेचर सां विढ़ण सां नेचर तव्हां सां उहो रिवर्स प्रोसेस ॾेखारींदी, तव्हां सां विढ़ंदी, तव्हांखे पंहिंजो असरु ॾेखारींदी, तव्हां खां पंहिंजो रिवेंज वठंदी, बदिलो वठंदी। सो मौसम जेका चेंज थिए थी, माहौलियाती तब्दीली जेका थिए पई ओवरऑल दुनिया में, उहो नेचर जो हिकिड़ो बदिलो असां सां आहे। छाकाणि त असां नेचर सां विढ़िया आहियूं, असां कुदरती असासनि सां विढ़िया आहियूं, असां कुदरती गस बंदि कया आहिनि, नेकाल जा कुदरती रस्ता पाण बंदि करे वेठा आहियूं। उन सां पोइ वाइपर जॉय अचे थो, उन सां पोइ असां वटि डिज़ास्टर्स अचनि था, उन सां पोइ असां तमामु घणो सर्वाइव कयूं था ऐं वर्स्ट कंडीशन्स मां पाण सभु गुज़रूं था। सिर्फ़ु इहे ॻोठनि जी ॻाल्हि कोन आहे, मां बार बार चवां थी, सिर्फ़ु शहरनि जी ॻाल्हि कोन आहे, सिर्फ़ु हिकु मुल्क जी ॻाल्हि कोन आहे, पर पूरी दुनिया ते इन जो असरु पवे थो। सो इन जी रोकथाम हुजणु तमामु घणी ज़रूरी आहे ऐं ॻाल्हि करणु मुनासिब बि सम्झूं था, मौक़े जे मुनासिबत सां ॻाल्हि खणंदा बि हलूं पिया। ॿी ॻाल्हि त मौसम जो असरु त थींदो आहे, बरसातूं तमामु घणियूं आहिनि,
तमामु घणा नुक़सानात थिया आहिनि। तव्हांजूं जेके सोलर प्लेट्स आहिनि तमामु घणी जेकॾहिं अंदेशो आहे हवा जो, तमामु घणे तूफ़ान जो अंदेशो आहे, त जेके बि तव्हांजे मथां जी जॻहियुनि ते शयूं आहिनि जंहिंजे किरण जो नुक़सान जो जेकॾहिं उहे बाहिस बणिजी सघंदियूं, तव्हां उनखे सेव करियो, उहे शयूं तव्हां संभाले रखो। पोइ जीअं मौसम सही थिए, सेट थिए, वरी अगेन तव्हां सिस्टम पंहिंजो रीन्यू सिस्टम जीअं थींदो आहे, त पोइ तव्हां उन सभिनी शयुनि खे अगेन सेट करे सघो था। ॿारनि जो तमामु घणो ख़्यालु रखो। मौसम बिगड़े थी, जेकर तमामु घणी बरसाति आहे, पाणी बीही रहे थो रोडनि रस्तनि ते, त ॿारनि खे घर खां ॿाहिरि न कढो। रोड रस्ता थंभा ऐं बिजली जूं जेके तारूं आहिनि उन्हनि खां परहेज़ करियो, साम्हूं गुज़रण खां गुरेज़ कयो, ऐं घरनि में बि पंहिंजी केयर कयो। ॿी ॻाल्हि त असां तालीम जी ॻाल्हि करियूं पिया, ऐं तालीम जी ॻाल्हि हिन प्रोग्राम में हमेशह रहंदी आहे, ऐं इहो सिर्फ़ु सुबुह महिराण जो हिकिड़ो एनवायरमेंट कोन आहे जिते असां तालीम जी ॻाल्हि कयूं था, पर हा, महिराण टेलीविज़न हिकिड़ो स्लोगन हमेशह हलायो आहे, बहितरीनु तालीम सां बहितरीनु तरक़ी मुमकिन आहे। स्कूल्स, प्राइवेट स्कूल्स काफ़ी सारा खुली चुका आहिनि, ॿारड़ा त अञा कोन वञनि पिया, पर हा, टीचर्स स्कूल जे तरफ़ हाणे रवां दवा थी चुका आहिनि। त पूरो सिस्टम वरी खां अगेन तव्हांखे उन ई सिस्टम में अचिणो आहे, उहो ई सर्किल, उहा ई रूटीन। सो यस, तव्हां जेको आहे सो पंहिंजे ॿारनि खे बि तयारी करायो। मोकलूं ख़तमु थियण वञण वारियूं आहिनि, ऑगस्ट जो मंथ शुरू बि थियण वारो आहे कुझु डेज़ में। सो ऑल द बेस्ट जेके बि ॿार बि ॿुधनि पिया। यस सर, अव्हां ॿुधायो, अव्हांजो ओवरऑल रूटीन उहो ई आहे, मतिलबु डॉक्टर्स जी लाइफ त उहा ई आहे, विच में का मोकल कुझु अहिड़ो न? न, असां त छाकाणि त हिकिड़ी यूनिवर्सिटी में आहियूं ऐं उन में 2 शोबा आहिनि, हिकिड़ो क्लिनिकल साइड आहे जेको मरीज़नि सां या अस्पताल सां आहे, असां वरी जेके टीचिंग साइड ते आहियूं, रिसर्च थी, शागिर्दनि जी तालीम थी, ऐं ॿिया जेके एडमिनिस्ट्रेटर या प्लानिंग जा जेके कम आहिनि उहे असां कंदा रहूं था। तंहिंजे करे असां वटि जी बि मसरूफ़ियत ओतिरी आहे जेतिरी की हुननि मरीज़नि खे ॾिसण वारनि जी आहे, ऐं उन्हनि जा जेके कुझु अहिड़ा मसाइला आहिनि जेके अस्पताल हल नथी करे, उन्हनि ते बि असांखे ध्यानु ॾियणो थो पवे। जीअं मिसाल तौरु ऐं जॾहिं इसरा में वियो आहियां 2014 में, त उते छिते कुते जी वैक्सीन जो सेंटर कोन हो। उते हाणे असां वटि TB जी डायग्नोसिस अॻे जेका एक्सरे ऐं ॿियनि मञा थींदी, हाणे जदीद हिकिड़ी एक्सपर्ट जीन मशीन आई आहे, उहा असां उते लॻाई आहे। हाणे तव्हां TB खे 40 मिंट जे अंदरि अंदरि डायग्नोस करे उन जो इलाजु शुरू करे सघो था। हेपेटाइटिस जी वैक्सीन असां वटि हले पई। कोविड जे सॼे सेंटर में असां हैदराबाद में पंहिंजो उहो जेको सेंटर हलायूं पिया, ऐं अहिड़े नमूने सां ॿारनि जी रिसर्च जे सिलसिले में मूं अॻे बि ॿुधायो, तव्हां अॼु क्लाइमेट जी ॻाल्हि कई आहे, त उते जॾहिं असां जंहिंखे असां पार्टिकुलेट मैटर चऊं था या दूंहें जो हवा में, त हैदराबाद जी जॾहिं मूं 2 शागिर्दनि खे, अॼुकल्ह मोबाइल में बि इहा हिकिड़ी ऐप मौजूदु आहे, त उहो तक़रीबन जेको फिगर हुअणु खपे उहा 10 खां 20 ताईं हुअणु खपे, त उहा असांखे हैदराबाद जी 60 खां 80 ॾिसण में पई आई। यानी जेका पार्टिकुलेट मैटर्स या जेको हवा में कारनि ज़रनि जो जेको तइदादु हुजे, उहो 10 खां 25 माइक्रोमीटर या उनखे जेको असां माइक्रॉन चवंदा आहियूं, त तव्हां अंदाज़ो लॻायो त किथे 10 ऐं 20, किथे 60 ऐं 80 आहे। त असांजो मतिलबु आहे त जेका असांखे आसमान त बिल्कुलु तारनि भरो ॾिसण में पियो अचे, पर उहो हैदराबाद ऐं शहरनि जो ठीकु कोन्हे। साॻी लाहौर जी बि ॻाल्हि आहे। त असांखे न रुॻो असांखे इहे सभु शयूं सिखणियूं आहिनि, इहे असां शागिर्दनि खे सेखारियूं था। ऐं ताज़ो असां वरी शागिर्दनि खे जेके वॾा सिहत जा मसाइला आहिनि, जंहिं मंझि मिसाल तौरु ब्रेस्ट कैंसर थी वई हली, उन खां सवाइ असां वटि ॾंदनि जा जेके काफ़ी मसाइला आहिनि जंहिं ते तमामु घटि तवजो ॾिनो थो वञे, उन जा नवां तरीक़ा तव्हां ॾिठो हूंदो त इलाही सारनि औरतुनि खे तव्हांखे ही वायरूं पातल हूंदियूं, हाणे उन्हनि जी ज़रूरत कोन्हे, नई रिसर्च अची वई आहे, ऐं उन्हनि खे आसानी सां इहे शयूं हल थी सघनि थियूं। त अहिड़ा नवां जेके तरीक़ा अचनि था, ऐं ख़ासि तौर ते
टेली मेडिसन जी ॻाल्हि, मिसाल तौरु नगर पार्कर में जेकॾहिं कंहिं मरीज़ खे ज़रूरत पवे थी, ख़ासि तौर ते स्नेक बाइट ते असां उन्हनि खे घणे खां घणा मशवरा ॾियूं था। ऐं हिन वक़्तु बि तव्हां ॾिसंदव त थर वारे पासे तव्हांखे बिजली किरण नज़र ईंदी, तव्हांखे ॿिया मसाला नज़र ईंदा, पर तव्हांखे स्नेक बाइट जो ऐं उते जे वैक्सीन जी खोट तव्हांखे न ॾिसण में ईंदी। ऐं सम्झां थो इहो हिकिड़ी सुठी ख़िदमत आहे। कारूंजर जे सिलसिले में आउं सम्झां थो असां हिकु दफ़ा वरी हुकूमत खां मुतालबो कंदासीं। दी नेचुरल हैबिटेट ऑफ द पीपल आहे, इन खे ईअं जो ईअं रहणु ॾिनो वञे ऐं उते जे माण्हुनि जी तरक़ी करे कारूंझर जे इर्द गिर्द असां उहा ख़ूबसूरत तरक़ी आणे सघूं था जेका इश्तिहारनि ऐं ॿियनि जेके हुकूमती जेके फ़ैसिला आहिनि उहे नथा आणे सघनि। तंहिंजे करे इंडिजीनियस पीपल डेवलपमेंट, सस्टेनेबल डेवलपमेंट जेका आहे उते आंदी वञे ऐं उते जा जेके कारूंझर जे ज़रिए जेको पाणी गॾु थिए थो उहो थर जे अंडरग्राउंड पाणी खे बि बहितर करे थो ऐं उते जी सॼी ज़िंदगी डिपेंड करे थी। अगरि इन खे टोड़ियो वियो त उहो पाणी जेको रिचार्ज थी ज़मीन में मिठो पाणी मिले थो उहो मुश्किल थींदो। हिकिड़ी ॻाल्हि ॿी आउं कंदो हलां त वैक्सीन ते असांजो तमामु घटि ध्यानु आहे। असांजो गोरियुनि ते, सुई ते, अल्ट्रासाउंड ते, CT स्कैन ते तमामु घणो तव्हां ॾिसंदव त वॾा वॾा सेंटर, वॾा वॾा बोर्ड लॻा पिया आहिनि। तंहिंजे करे असां वटि जेके नऊं क़िस्म जूं वैक्सीन्स आहिनि ॿारनि जूं, उन में बिल्कुलु कोताही न कनि। आउं त चवंदो आहियां त वैक्सीन जेको आहे सो सिहत जो इलाजु कोन्हे, इहो हिकिड़ो तोहफ़ो आहे, उनजी का क़ीमत कोन्हे। त पंहिंजो जेको ॿारु ॼमे उनखे हेपेटाइटिस बि लॻारायो, BCG या TB जी बि लॻारायो ऐं ॿियो EPI जो शेड्यूल ऐं जेको असां वटि वैक्सीनेटर आहिनि उन्हनि खे बि आउं जस ॾींदुसि, LHWs खे ॾींदुसि जेके हिननि ॾुखियनि हालतुनि में सिहत जे प्रोग्राम खे या जेके ॿारहाड़ी जा डॉक्टर, GPs उन्हनि खे खपे त मौसमियाती तब्दीलियुनि खे ॾिसी करे असांजे इलाज ऐं पंहिंजे नॉलेज खे वधाइनि ऐं आसान इलाज ऐं आसान तरीक़ा जंहिंमें प्रिवेंशन इज़ बेटर देन क्योर खे अॻियां रखनि। अगरि हिकिड़ो मरीज़ मलेरिया जो किथां आयो आहे त उनखे एतिरो सम्झाए मोकिलीनि जो हू हुते जिते मच्छर थियण जा या पाणी जा दुॿा आहिनि उहे बंदि कनि ताकी उन सां मच्छरनि जी अफ़साइश जीअं घटि थींदी मलेरिया जेका आहे सा उहा घटि थी वेंदी। सही। अच्छा भला घरनि में आम माण्हू कीअं पंहिंजी हिफ़ाज़त कनि मलेरिया खां बचण जे लाइ, छा प्रिवेंशन्स आहिनि? पहिरीं ॻाल्हि आहे त मच्छरनि जे करे मलेरिया आहे। मलेरिया माण्हू वटि ईअं अचे कोन। असांजो हिकिड़ो दोस्त चवंदो हो उनखे तव्हां मच्छरनि खे जेकॾहिं सॾु कंदव त हू मलेरिया पोइ आणींदा। ईअं मलेरिया तव्हांखे हलंदे फिरंदे किथे बि कोन लॻंदी। तंहिंजे करे मच्छर थियनि था पाणी में ऐं पाणी उन में थियनि था जेको हिकिड़े हंधि बीठो आहे या गंदो पाणी आहे त असां अगरि सफ़ाई सुथराई न आहे, ख़ासि तौर ते वाटर मैनेजमेंट ऐं जिते दुॿा आहिनि उते असां ईरान जी तव्हांखे ॻाल्हि ॿुधायां त उन्हनि रुॻो औरतुनि पंहिंजे घर जी जेका चुल्हि मञा जेको फुलियार हो या जेको बचियल जेको ॿारण हो उहो उन्हनि दुॿनि में विझणु शुरू कयो त मलेरिया उन ॻोठ ऐं उन गली में या ख़तमु थी। हा, इहा ॻाल्हि करणु तव्हांजी तमामु घणी इम्पॉर्टेंट बि हुई, छाकाणि त मींहं जी मौसम आहे, हुन खां पोइ घिटियुनि में ॿाहिरि त पाणी जमा थी वेंदो आहे त मलेरिया जा मलेरिया ऐं मक्खियूं, मक्खियुनि जे करे हेपेटाइटिस बि थी सघे थो, टाइफाइड बि थी सघे थो ऐं इहे जेकॾहिं असां पाणी ऐं गंदगी मिक्स बि न थियण ॾींदासीं, सफ़ाई सुथराई कंदासीं। दुॿनि में जेको पाणी बीठो रहे उन जो छा तव्हां हल ॿुधायो? उन जे लाइ हिकिड़ो त उहे जेकॾहिं ज़मीन झकी आहे त उन खे लेवल करे छॾीनि, उन में कुझु मिटी या का अहिड़ी भराई करे छॾीनि ताकी उते पाणी न बीहे। पाणी कुदरती ग्रेविटी खे फॉलो करे थो उहो ॿिए या वरी उतां कुझु अहिड़े क़िस्म जो नंढड़ी नाली ठाहे सघनि था, कुझु अॻिते वञी उन जो को ड्रेनेज ठाहे सघनि था ताकी पाणी गॾु न थिए। अगरि पाणी गॾु थियो त असांखे डेंगी जो मसइलो थींदो, असांखे टाइफाइड जो मसइलो थींदो, असांखे डायसेंट्री ऐं डायरिया जो मसइलो। डायरिया जे लाइ आउं गुज़ारिश कंदुसि त ORS ठाहिण जो तरीक़ो हर औरत हर ॿार खे स्कूल में अचे त 4 गिलास पाणी में हिकिड़ी पुड़ी जेका आहे या वरी जेकॾहिं उहा मौजूदु न आहे त खंड जी हिकिड़ी मुठ ऐं लूण जी हिकिड़ी चपटी उहा उन्हनि गिलास में
या 4 गिलासनि में विझी करे हू ॾींदा त डिहाइड्रेशन जेका आहे, जेका डिहाइड्रेशन आहे उहा ख़तमु थी वेंदी ऐं जुलाबनि खां असांजा माण्हू तकिड़ो जेको आहे उहो बीमार थियण खां बची वेंदा हलिया। अगरि इहे नंढियूं नंढियूं ॻाल्हियूं कंदा त आउं सम्झां थो त असां 75% बीमारियुनि खां बिल्कुलु बची वेंदासीं। तव्हां बिल्कुलु सही चओ पिया। ऐं शिदत जॾहिं गर्मियुनि जी हूंदी आहे, सडनली मौसम चेंज थिए थी त सम हाउ वरी बि तव्हां सेफ हूंदा आहियो ॿाहिरि बि, तव्हां पंहिंजे रूटीन जे हिसाब सां, तव्हां पंहिंजे पूरे स्केड्यूल जे हिसाब सां हलो था त पोइ डिहाइड्रेशन तमामु घणी ख़तरनाक हूंदी आहे। त पाणी जो मिक़दारु तमामु ज़रूरी आहे। या हिकिड़ी ईज़ी हूंदो आहे हिकिड़ी सिंपल बोटल पाणी जी पंहिंजे पाण सां गॾु कैरी करणु, पंहिंजे पाण सां रखणु। ऐं महरम में त जेके सबीलूं आहिनि उहे 10 ताईं न हलाइनि, पर आउं त वरी बि गुज़ारिश कंदुसि त गर्मी जी सॼी मौसम में अगरि थी सघे त उन्हनि सबीलनि खे ऐं उन्हनि खे जेके गर्मी ऐं रिहाइड्रेशन ॿिन्ही खे ऐं माण्हुनि खे एनर्जी ॾेई सघनि था। ऐं ॿियो आहे असांखे इम्यूनिटी सम्झणी पवंदी। कुदरत असांजे अंदरि हिकिड़ा 5 डॉक्टर लिकाए रखिया आहिनि जेके असां इम्यूनोग्लोबुलिन चऊं था। उन्हनि जो वरी सिधो वास्तो आहे तव्हांजे आराम सां, तव्हांजे सुठे पाणी पीअण सां ऐं तव्हांजी साफ़ सुथरी खुराक सां। ऐं आउं अॻे चवंदो आहियां त 5 या 7 रंगनि जूं भाॼियूं या फ्रूट तव्हां ज़रूरु पाण वटि थोरा घणा जेके बि तव्हांजे इलाइक़े में थियनि था सस्ता हुजनि, उन्हनि खे धोई करे अगरि तव्हां इस्तेमालु कंदो, अंग्रेज़ी में चवंदा आहिनि एपल अ डे टेक्स द डॉक्टर अवे। यस, एपल अ डे टेक्स द डॉक्टर अवे बिल्कुलु चयो वेंदो आहे। जेकॾहिं तव्हां हिकिड़ो सूफ़ खाओ था ॾींहं में त पोइ तव्हां डॉक्टर खां ॾाढो परे परे रहंदा आहियो। त पंहिंजी रूटीन खे बहितर रखणु सही आहे, पंहिंजी डाइट खे बहितर रखणु सही आहे। हमेशह तव्हां ॻाल्हि कंदा आहियो, मूंखे बिल्कुलु अव्हांजी उहा ॻाल्हि हमेशह सुठी लॻंदी आहे त तव्हां बहितर तरीक़े सां शेयर कंदा आहियो। त 5 क़िस्मनि जा फ्रूट्स और वेजिटेबल्स तव्हां ज़रूरी आहे त तव्हां उहे शयूं पंहिंजे घर में आणियो ऐं तव्हां उन्हनि शयुनि जो इस्तेमालु वधायो त तव्हां बहितर आहे त पोइ डॉक्टर खां परे रहंदा। यस, असां इन द एंड तव्हां खां नियापो वठंदासीं। नियापो ऐं सिर्फ़ु नौजवान जेके हींअर ग्रेजुएट आहिनि ऐं BA इंटर करे चुका आहिनि, उन्हनि खे एनवायरमेंटल साइंस या क्लाइमेट चेंज जा जेके बि मज़मून आहिनि उहे पढ़णु खपनि। ऐं जेके बि जॉब जे लाइ स्किल्स घुरिजनि थियूं, जंहिंमें ॻाल्हाइणु आहे, लिखणु आहे, कंप्यूटर जी स्किल आहे ऐं उन खां सवाइ जेको अॻियां अचे पियो उहो कॉम्प्लिकेटेड प्रॉब्लम सॉल्विंग या प्रॉब्लम सॉल्विंग स्किल सिखणी आहे। रुगो पढ़णो कोन्हे, मसाइलो अचे उनखे हल कीअं कबो आहे, इहो हिकिड़ी स्किल आहे या हुनर आहे, इहो असांखे सिखणो पवंदो। ऐं उमेदु इहा ई आहे त जेकॾहिं नौजवान जेके असांजो 65% आहिनि ऐं हिन वक़्तु उहो बल्ज या उहो ग्रुप अॻियां पियो अचे, जेकॾहिं उहे पंहिंजे तालीम खे ऐं नयनि स्किल्स खे गॾाईंदा त असां सभिनी मसइलनि खे बहितर नमूने सां हल करे ऐं हिकिड़ी ख़ूबसूरत सुबुह ताईं पहुची वेंदासीं, फ्यूचर ताईं पहुची वेंदासीं। बहितरीनु सुबुह महिराण खां पोइ हिकिड़ी बहितर सुबुह जो आगाज़, हिकिड़े बहितर फ्यूचर जो आगाज़। ॾाढी बहितरीनु तव्हां ॻाल्हि कई आहे। थैंक्स टू वुड बी हियर, ॾाढो सुठो लॻो, तव्हांजी प्रेज़ेंस वैल्यूएबल रही, ॾाढी बहितरीनु तरीक़े सां असांजो प्रोग्राम कामयाबी सां व्यूअर्स ताईं पहुतो आहे। वंस अगेन थैंक यू सो मच फॉर योर वैल्यूएबल टाइम। ऐं व्यूअर्स असां सुभाणे वरी हाज़िर थींदासीं नवां महिमान ऐं पाण ख़ूब सारियूं ॻाल्हियूं कंदासीं। हींअर मूंखे ॾींदव इजाज़त ऐं मुंहिंजी समूरी टीम खे ॾींदव इजाज़त। प्रोग्राम सां ख़ासि सहकार रहियो ज़ीरा प्लस जो। ज़ीरा प्लस आहे हर चांहि जो प्लस। सो यस, मूंखे ॾींदा इजाज़त। अला वाही।